देखो अब बीजेपी क्या कहती है और एग्जिट पोल क्या कहते हैं मेरे को इसका तो मालूम नहीं है मैंने पहले जो कहा था सबसे बड़ी पार्टी होगी सबसे बड़ा नंबर होगा कांग्रेस पार्टी का तो, तो पता नहीं यार ऐसे लोगों का क्या है पॉलिटिक्स में ऐसे लोगों को तो छोड़ देनी चाहिए पॉलिटिक्स और लोगों को नकार देना चाहिए जिनको अपनी कंफ्यूजन है उनको पता ही नहीं की हम है कौन और कहाँ से आए हैं ऐसे लोगों ने तो हमारा राजनीति का सारा काम ही खराब कर दिया इन लोगों ने हमारे ऊपर भी सवालिया चेन लगा दी जिन लोगों का कोई दीन अमान ही नहीं है उन लोगों का क्या पॉलिटिक्स ਪੰਜਾਬੀ ਇਕਟ ਚੈਨਲ ਦੇਖ ਰਹੇ ਤੁਸੀਂ ਇਸ ਵੇਲੇ ਦੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਐਗਜ਼ਿਟ ਪੋਲ ਤੇ ਪੰਜਾਬ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਰਾਜਾਵੜੀ ਨੇ ਵੱਡਾ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਕੋਈ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਭਾਜਪਾ ਤੇ ਐਗਜ਼ਿਟ ਪੋਲ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ। ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਭਾਜਪਾ ਪੰਜਾਬ ਚ ਕੋਈ ਵੀ ਸੀਟ ਜਿੱਤ ਰਹੀ ਹੈ। ਨਤੀਜਿਆਂ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਨਾਲ ਕਾਂਗਰਸ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਪਾਰਟੀ ਬਣ ਕੇ ਉੱਭਰੇਗੀ। ਰਾਜਾਵੜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਐਗਜ਼ਿਟ ਪੋਲਾਂ ਵਿੱਚ ਬੇਤਾਰ ਅੰਕੜੇ ਪੇਸ਼ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਇਨ੍ਹਾਂ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਪਾਰਟੀ ਬਣੇਗੀ ਉੱਥੇ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਮ ਆਗੂ ਦੀ ਪਾਰਟੀ ਛੱਡ ਕੇ ਬੀਜੇਪੀ ਤੇ ਗਏ ਸ਼ੀਤਲੰਗੁਰਾਲ ਵੱਲੋਂ ਅਸਤੀਫਾ ਵਾਪਿਸ ਲੈਣ ਤੇ ਵੀ ਸ਼ਬਦੀ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹੋ ਜਿਹੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਰਾਜਨੀਤੀ ਛੱਡ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਖੁੱਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਉਹ ਕੌਣ ਹਨ ਅਤੇ ਕਿੱਥੋਂ ਆਏ ਹਨ ਅਜਿਹੇ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਵੱਲੋਂ ਨਕਾਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਜਿਹੇ ਲੋਕਾਂ ਕਰਕੇ ਦੂਜੇ ਲੀਡਰਾਂ ਤੇ ਵੀ ਸਵਾਲ ਖੜੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹਨ खबर देखने और एग्जिट पोल क्या कहते हैं तो है। लेकिन मेरे को नहीं लगता कि ऐसी कोई है जो एग्जिट पोल दो बीजेपी ले जाएगी दो से चार सीट पंजाब के अंदर लेकिन ऐसा कुछ लगता नहीं है मेरे को नहीं लगता की एक भी सीट बीजेपी पंजाब में ले पाएगी तो बहुत से लोगों का बहुत सारा और कौन चलाता है एग्जिट पोल आपको बताइए कैसे होता है एग्जिट पोल और कौन से चैनल दे रहे हैं मेरे भाई उनके ऊपर क्या दबाव रहता है उनका कसूर नहीं है उनका गला दबाया हुआ है कि एग्जिट पोल ऐसा देना है पंजाब को मैंने पहले जो कहा था सबसे बड़ी पार्टी होगी सबसे बड़ा नंबर होगा कांग्रेस पार्टी का अपना इस्तीफा वापस लेने जा रहे हैं इस्तीफा वापस लेने जा रहे हैं बीजेपी में गए थे तो क्या लगता है आपको पहले इस्तीफा दिया था पता नहीं यार ऐसे लोगों का क्या है पॉलिटिक्स में ऐसे लोगों को तो छोड़ देनी चाहिए पॉलिटिक्स और लोगों को नकार देना चाहिए जिनको अपनी कन्फ्यूजन है उनको पता ही नहीं कि हम है कौन और कहाँ से आए हैं ऐसे लोगों ने तो हमारा राजनीति का सारा काम ही खराब कर दिया इन लोगों ने हमारे ऊपर भी सवालिया चिन्ह लगा दी जिन लोगों का कोई दीन अमान ही नहीं है उन लोगों का क्या पॉलिटिक्स